का सुखी निरोगी जुइमंगल, भिमंगल कल्याण, सुख शान्ति निरोगी सुस्वास्थ्य दीर्घायु लाभ जुइमा। Recording in progress. का श्रद्धावन्त उपासक उपासिकापिं, योगी साधक साधिकापिं, थुगु ई धर्म देशना यायेगु, धर्म श्रवण यायेगु ई खः। विशेषतः झीसं बहुजन हित, बहुजन सुखया लागि भगवान बुद्धं कना बिनातःगु सद्धर्मया उपदेश झीसं श्रवण याना वयाच्वना। थौं छलपोल छिकपिन्त उपदेश बी मास्ति वःगु ला विशेष यानाः झीगु न्ह्यःने लिक्कसं वयाच्वंगु मोहनी नखः। गुकथं झीसं हनेमाः, भगवान बुद्धया शिक्षा कथं धायेगु खःसा, थ्व लोकनीति कथं लोकय् चले जुया वयाच्वंगु विभिन्न ज्याखँतय्के झीपिं सहभागी जुइगु अवस्थाय् थःम्हं थःत गुकथं सुरक्षा बियाः थःगु धर्म, कर्म, शीलगुण धर्मयात गुकथं झीसं रक्षा यानाः अज्याःगु लोकाचारत नं झीसं हनेगु अवस्थाय् धर्म कर्मयात नं गुकथं सुरक्षा यायेमाः धकाः धइगु विषयलय् छत्वाःचा थौं कने मास्ति वल। आः मेगु बुधबार ति वइगु अवस्थाय् ला मोहनी नखः हे सिधये धुंकी। अय्‌जुयाः थौं हे छलपोल छिकपिन्त भतिचा कने मास्ति वःगु खः। भगवान बुद्धयागु शासनय् सम्यक दृष्टि व मिथ्या दृष्टि धकाः दृष्टियात निगू कथं कयातःगु दु। सम्यक दृष्टि धकाः धाल धायेवं सही दृष्टि जुल, पाय्‌छि जूगु दृष्टि जुल। मिथ्या दृष्टि धकाः धाल धायेवं गलतगु दृष्टि, द्वंगु दृष्टि। दृष्टि धकाः धाल धायेवं थन धारणा धकाः काःसां नं ज्यू। आः झीसं ला खँ थःगु जीवन चाहिँ मिथ्या दृष्टियात त्वःताः सम्यक दृष्टि कथं झीसं थःगु जीवन हनेमाः। विशेषं थन मिथ्या दृष्टि धकाः धाल धायेवं द्वंगु धारणा, द्वंगु दृष्टि। विशेषं अन्धविश्वासय् लाइगु नं मिथ्या दृष्टि हे खः। खला, शीलव्रत परामर्शय् लाइगु नं मिथ्या दृष्टि हे जुल। आः छपिनि थुपिं धाःगु अन्धविश्वास धकाः धइगु छु खः? थ्व शीलव्रत परामर्श धकाः धइगु थ्व अकुशल नं गज्याःगु खः धकाः छपिन्त मनय् खुल्दुल जुल जुइमाः। आः अन्धविश्वास धकाः धाल धायेवं ला कांपिन्सं गथे न्यासि वनीगु अवस्थाय् सुयागु नं भर कयाः वनीगु अवस्थाय् कांम्हय्‌सित ल्हाः ज्वनाः यंम्ह व्यक्तिं गन गन यन अन अन हे वनेमालीगु। छाय् व मिखा कांम्ह जूगु कारणं यानाः। आः व न्ह्यःने च्वंम्ह पतिं मनू ज्वनावंम्ह ठीक थासय् वंसा ला ठीक थासय् हे लाइ, मखु थासय् वने धयागु खःसा मखु थासय् हे लाइ। कांम्ह मनू नं मिखां मखंगु कारणं यानाः वइगु यात्रा चाहिँ सुनिश्चित जुल धकाः धाये फइ मखु का। व थें तुं हे झीगु जीवनय् नं बाज्या बराजुपिन्सं यानातःगु, न्हापांनिसें चले जुया वयाच्वंगु, थ्व ला जिमिगु परम्परा, रीतिरिवाज धकाः झीसं लखें मिखां मखंम्ह कानं थें हे विश्वास यानाः अके भक्तिभाव तयाः थ्व सही खः ला, थ्व गलत खः ला, पाय्‌छि जुइक थ्व न्ह्याः वनाच्वंगु खः ला मखु ला धकाः छुं हे बिचाः मयासें झीसं लखें धर्मया नामय्, संस्कृतिया नामय्, परम्पराया नामय् व किसिमं लखें शरीर वचन मनद्वारा झीसं कर्मत याना वनीगु। अके झीसं लखें कुशल अकुशल छुं हे मस्वसे मात्र धर्म संस्कृति परम्परा धकाः लखें पाप हे जुइमा, धर्म हे जुइमा, बांलाःगु जुइमा, बांमलाःगु हे जुइमा, छुं हे अके ज्ञानया मिखां मस्वसे मिखां स्वये मफुम्ह थें जुइकाः झीपिं लखें व हे कर्म याना वनाच्वनेगु, व नं छगू अन्धविश्वास हे ला। तर झीसं लखें चाहिँ न्हापा न्हापापिं बाज्या बराजुपिन्सं याना वःगु कर्म, परम्परा, संस्कृति, धर्म दक्व दिक्व हे गलत जुइ धइगु ला मखु। सही नं दयेफु, गलत नं दयेफु। सही चिजयात झीसं धारण याना नं वनेमाः। गलत चिज दत धयागु खःसा वइत त्याग नं याना वने फयेमाः। अले जक व सम्यक दृष्टि लाःम्ह धकाः धाइ, मखुसा ला मिथ्या दृष्टि लाः वने फु। छाय् ला धकाः धाःबलय् गुलि नं चाहिँ थ्व धर्म संस्कृति परम्पराया नामय् गुलि नं ज्याखँत जुयाच्वनी, थ्व अज्ञानताया कारणं यानाः धर्म संस्कृति परम्परा दक्व दिक्व हे मिथ्या लानाच्वंगु कारणं यानाः हे थौंकन्हय् झीत थज्याःगु दुःख वइगु खः। झी सुखं च्वने मखं, शान्तिं च्वने मखं, मेलमिलाप जुया च्वने मखं, एक आपसय् मैत्री करुणा दय्‌का च्वने मखं, थुपिं दक्व नं मिथ्या दृष्टिया कारणं यानाः हे खः। अय्‌जूगु कारणं यानाः धर्म यायेमाः, कर्म यायेमाः, संस्कृति परम्परा जगेर्ना यायेमाः खः, तर अके सही कथं जुयाच्वंगु, कुशल कथं जुयाच्वंगु विषयवस्तुयात ला झीसं संरक्षण याये हे माः, अकैत त्वःते मज्यू। तर मिथ्यालय् लानाच्वंगु, गलत जुयाच्वंगु विषयवस्तु धकाः धाल धायेवं वइत झीसं त्वःते नं फय्‌केमाः। त्वःते नं फय्‌केमाः। अले जक मिखा दुम्ह न्यासि वने थें जुइ, मखुसा ला कांम्ह न्यासि वने थें जुइ। छाय् कांम्ह धकाः धइपिनि करपनो भरय् न्यासि वने माःपिं थें जुइ। मिखा दुपिं थःगु हे तुतिं चुयाः न्यासि वनी का। अय्‌जुयाः थुगु झीगु मोहनी नखः झीगु न्ह्यःने न्ह्याः वयाच्वंगु दु। थ्व मोहनी नखःयात झीसं लखें सम्यक दृष्टिकथं हनेमाः। अले झीत धर्म नं लाइ, कर्म नं लाइ, पुण्य नं लाइ, जीवनय् भिं नं जुइ, मंगल नं जुइ, कल्याण नं जुइ, दक्वं जुइ। मखु ला धयागु खःसा थज्याःगु हे धर्म, संस्कृति, परम्परा धकाः वइगु अवस्थाय् हे होश याये मफुत धयागु खःसा दच्छियंकं झीसं धर्म कर्म यानातयागु नं थज्याःगु छकः जात्रा पात्रा मोहनी आदि इत्यादि वइगु अवस्थाय्, अज्याःगु अवस्थाय् झीगु धर्म शर्म दक्व हे चुइका यंकी। छाय् उगु टाइमय् झीसं होश तये माःगु, छाय् धर्म संस्कृति परम्पराया नामय् झीगु गुलि नं झीसं धर्म, कर्म, शील, गुण आदि इत्यादि झीगु थ्व शरीरय्, थ्व मनय् झीसं विकास यानातयागु खः, व दक्व हे अन मिथ्या दृष्टि लानाः दक्व दिक्व हे मदया वनी। अथे मदय्‌का च्वनेमाल धायेवं ला सुखया नामय् झीसं धर्मकर्म यायेगु खः, तर मिथ्या दृष्टिया कारणं यानाः धर्म धकाः यायां यायां पाप जुयाच्वनी, अले सुख धाना धाना दुःख वइ। थ्व झीत दुःख धइम्ह ला झीत फितिक्क यःगु ला खः हे मखुनि। अय्‌जूगु कारणं यानाः थज्याःगु अवस्थाय् ला झन हे झीपिं चाहिँ होशपूर्वक, स्मृतिपूर्वक, ज्ञानया मिखा चाय्‌काः झीसं स्वयेगु अभ्यास ला झन हे क्वातुकेमाः। झन हे क्वातुकेमाः। आः छपिन्त ला खँ थ्व मिथ्या दृष्टिकथं झीगु धर्म, संस्कृति व परम्पराय् ला खँ गुकथं चाहिँ न्ह्याना वयाच्वंगु सन्दर्भय्, जस्तै थ्व मोहनी नखः, थ्व दशैं धकाः वइगु अवस्थाय् ला थ्व पशु बलिया विषयलय् ला मधासें मगाः। थ्व खँयात ला झीसं उठे मयासें मगाः। आः झीसं ला खँ चाहिँ देवतापिन्त खुसि यायेगु, देवतापिनिगु भक्तिभाव यायेगु, देवतापिन्त चढे यायेगु नामय् झीसं थःसकं कमजोरपिं पशुपंक्षीपिं बलि बी का। आः थ्व बलि बीगु विषयवस्तु धर्मया नामय् जुइमा, कर्मया नामय् जुइमा, संस्कृतिया नामय् जुइमा, परम्पराया नामय् जुइमा, गुगुं नं हालतय् बलि बियाः धर्म जुइ हे मखु। थ्व सत्यगु कर्म खः हे मखु। अय्‌जुयाः गुगुं नं धर्मय् बलि बीगु ज्या जुयाच्वनी, व मिथ्या दृष्टि खः धकाः झीसं सीकेमाः। थज्याःगु मिथ्या दृष्टि लातले झीपिं दुःखं मुक्त जुइ मखु धकाः नं सीका तयेमाः। मखु ला? आः सुं नं छम्ह देवतापिन्त झीसं बलि बीगु का। छम्ह चाहिँ कमजोरम्ह प्राणीयात झीसं ज्वनाः वइत स्यानासिना हियाः छ्वाक छिकाः लालि नइनियाः, देवतायात, द्यःयात चढे यायेगु धकाः ला खँ थःम्हं क्वापा क्वापा नयाः वइत स्यानाः, लय्‌तानाः धर्म कमाय् याना जिमिसं। द्यःयात जिमिसं खुसि याना धकाः ला खँ मतिइ तयाच्वनीपिं। आः द्यवं ला खँ सुइत नं दुःख बीगु यात धयागु खःसा व द्यः हे मखुत नि। द्यःतय्‌सं धात्थें धायेगु खःसा बलि मागय् हे याइ मखु। द्यवं नं बलि मागय् याइ ला? याइ हे मखु। द्यवं नं कर्पिन्त ला खँ दुःख बीगु नियत तयाः सनी ला? सनी हे मखु। अय्‌जूगुलिं थ्व द्यःयात बलि बीगु धकाः धयागु ला थ्व द्यःतय्‌गु इच्छा मखु। थ्व मनूतय्‌गु छगू इच्छा खः। मनूतय्‌गु चाहना खः, इच्छा खः नि थ्व। अले द्यःया नामय् थःगु इच्छा पूवंकाच्वंगु इमिसं, तर मनूतय्‌त छु धकाः भ्रम फैलय्, थ्व द्यःतय्‌गु इच्छा, द्यवं चाहे जू, द्यवं मागय् याः धकाः धाधां, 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 धाधां बलि बियाः नं प्राणी हिंसा नं याना जुइ। प्राणी हिंसा यायेगु धकाः धइगु धात्थें धायेगु खःसा थ्व नुगःयात अकें फोहोर हे यानाबी। अकें सफा जुइ मखु। छाय्? स्यायेत, हत्या हिंसा यायेत छपिंके द्वेष भावं चिं जक हे याये फइ। द्वेष भाव मरुपिन्सं हत्या नं याये फइ मखु, हिंसा नं याये फइ मखु। आः थ्व हत्या हिंसा यायेगु धकाः धइगु ला भगवान बुद्धयागु शील गुण धर्मकथं झीगु जीवनय् धात्थें सुख शान्तिया पुसाया रूपय् शील गुण धर्मयात कयातःगु दु। जीवनया जग समान कथं शील गुण धर्मयात कयातःगु दु धासें। आः पञ्चशील जक झीसं ग्रहण यायेबलय् नं पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। मखु ला? पाणातिपाता वेरमणि धकाः धायेकथं हे जिं प्राणी हिंसा याये मखु धइगु शिक्षायात ग्रहण यानाच्वना धाःगु ला खः। आः प्राणी हिंसा याये मखु धकाः ला खँ झीसं शील गुण धर्म काःसा झीत सुख शान्ति दइगु, जीवनया जग समान, सुख शान्तिया पुसा समान धकाः झीसं कयाच्वन धइगु खःसा, थ्व बलि बीगु धइगु ला प्राणी हिंसा मलाः ला? बलि प्रथा मखु ला? आः थ्व किसिमं झीसं प्राणीपिन्त ला खँ निर्मम जुयाः दया, माया, मैत्री, करुणा, प्रेम धइगु भ्याभचा हे मरुपिन्सं जक हे स्याये फइ जुल नि। धायेबलय् वया नुगलय् दया, माया, प्रेम, मैत्री, करुणा वइके मन्त धकाः धइगु खःसा मनूतय्‌गु स्वाद धइगु हे मैत्री व करुणा। यदि मैत्री व करुणा मन्त धइगु खःसा मनू जुयाः जन्म जुयाः मनूया स्वाद हे मन्त। धायेबलय् स्वाद मन्त धकाः धइगु वया अस्तित्व हे मन्त। व मनू हे मखुत नि या। अस्तित्व मदयावन धायेवं ला, मनूयाके दयेमाःगु रस मन्त धायेवं मनूया छुं हे स्वाद हे मन्त। वइ नाप छुं व्यवहार विधि यानाः नं स्वाद हे मन्त नि। वया स्वभाव धर्म मखु व। तर झीसं ला कि धर्मया नामय् बलि नं बियाच्वनी, कर्मया नामय् स्याना नं च्वनी। थ्व मिथ्या दृष्टि खः। थुइत झीसं ला कि सुख शान्ति दय्‌का हयेगु खःसा थज्याःगु कर्मयात झीसं त्याग याये फय्‌केमाः। त्याग याये फय्‌केमाः। आः न्हापा न्हापा छपिं चाहिँ झीगु नेपाः देशय् ला कि थ्व सती प्रथा धइगु परम्परा नं दु। सती प्रथा धकाः धाल धायेवं ला थ्व मिसा जातिपिन्त ला तसकं हे दुःख, तसकं हे दुःख। तसकं हे दुःख। छाय् धाःबलय् थः जहान सिनावन धायेवं, थः भाःत सित धकाः धायेवं, भाःतयात सीम्हय्‌सित उइगु सिपय् कलाःम्ह नं म्वाः म्वाः हे चाहिँ व हे सिपय् छ्वयावनेमाः। का स्वसा, थः भाःतया छ्यंयात मुलय् तयाः मि ह्वान ह्वान च्याकूगुलिइ सुंक हे जीवित मान जूम्ह कलाःम्ह ह्वान ह्वान हे च्यानावनेमाःगु का। अयो सती प्रथा धइगु। छपिन्त आः थ्व खँ जक न्यंकीबलय् छपिं चिमिसं हे ब्वब्वल नि। फैला वा, उ टाइमय् व मिसापिन्सं गुलि धैर्य यात जुइ का ला? गुलि जक शक्ति दुयावः जुइ का ला इमिके बापा। आः ह्वान ह्वान च्यानाच्वंगु सिपय् ला सुंक च्वनाः सिनावनेमाःगु का। आः मानिगु ला अयो। उइत ला कि सती प्रथा धकाः धाइ। खय्‌त ला थ्व राणाकालय् हे मदयावंगु खः थ्व सती प्रथा धकाः धइगु। राणातय्‌सं नं गुलिं गुलिं ज्याखँत ला ठीक हे यानावन नि। शासक वर्गपिन्सं ला कि यानावन धइगु खःसा याये मफु छुं हे मरु का। त थ्व सती प्रथा धकाः धइगु आतलें चले जुयाच्वंगु जूसा, आतलें चले जुयाच्वंगु जूसा छु झीसं ला कि थुइत सही खः धकाः झीसं धारण याये फइ ला? कि फु? थ्व नं ला सती प्रथा धकाः धइगु नं ला धर्म हे खः, कर्म हे खः, पुण्य हे खः। थः जहान लिसे चाहिँ नापं सिनावनेगु, नापं हे छगू हे सिपय् उनाः सिनावनेगु धइगु नं धर्म हे खः धकाः लखे वनाच्वंगु। मखु ला? आः भाःतम्ह सिनावन धइगु खःसा ला, कलाःम्ह म्वानाच्वन धइगु खःसा ला, पुण्य धर्म कर्म यानाः भाःतयात पुण्य त्वःताः का वइत उपकार यायेगु। व का धर्म जुइ। व सित धकाः धायेवं ला कि वइ कर्म संस्कार कथं व सिनावन। आः थःपिं चाहिँ सी हे म्वाःपिं आयु संस्कार बाकि दनिपिं, कर्म संस्कार बाकि दनिपिं। आयु नं कर्म नं संस्कार नं मफुइवं हे बलजफ्ती छपिन्सं ला कि सिपय् च्वनाः सिनावनीगु अवस्था। व मनूयागु चित्त गय् जुइ, वइत मि पुइगु अवस्थाय् वइ चित्त गय् जुइ। मनूत सिनावनीगु धइगु ला अन्तस छपिं गन जन्म जुइ, गथे जुइ धइगु ला चित्तं हे निर्धारण याइगु खः। अयो मि सिनावनीगु अवस्थाय् वइगु चित्त गयो छटपट जुयाः सिनावनी जुयाः छपिन्सं बिचाः याना बिज्याहुँ। अय्‌जुयाः ला कि थ्व मिथ्या दृष्टि लाःगु कारणं यानाः थज्याःगु धर्म पिहां वइगु, थज्याःगु संस्कृति पिहां वइगु, थज्याःगु परम्परा पिहां वइगु, थज्याःगु रीतिरिवाज पिहां वइगु खः नि। सु छम्हसिं ला कि थ्व धर्म जुइ धकाः धयाबिल, मिखा माखा तिस्यानाः वइत हे पत्याः यात। व ज्ञान सहगत जू ला मजू ला, विज्ञान सहगत जू ला मजू ला, न ज्ञान नाप मिले जू, न ध्यान नाप मिले जू, न विज्ञान नाप मिले जू, छुक्कै नाप हे पाय्‌छि मजूगु ज्याखँयात ला कि झीसं धर्म, संस्कृति, परम्परा धकाः थःगु जीवनय् छ्यलाच्वं धइगु हे मिखा माखा तिस्यानाः मिखा कांपिन्सं न्ह्यागु धाःसां खः धायेमाः थें च्वंक झीगु जीवनय् नं का व धर्म याइपिं, थ्व कर्म याइपिं धकाः धाःपिन्सं थथे धाल ला धर्म याइ लात, कर्म लात धाइ कथं ला कि का खः का धकाः ला कि झीपिं नं चाहिँ अके हे लैलैले वन धइगु खःसा मिथ्या दृष्टि लाया बाहेक झीत छुं हे जुइ मखु ला। आः थ्व चाहिँ थ्व सती प्रथा धकाः धइगु नं धर्म कर्म परम्परा रीतिरिवाज हे खः नि। झीगु देशया निंतिं ला छगू कथं थुइ थ्वयागु चिजत थ्व विकृति खः, थ्व विसंगति खः। धर्म कर्मया नामय् विकृति व विसंगति। वइत ला कि हटे याःबलय् छु जुल? झन सुख दत, झन शान्ति दत नि। स्व मिसा जातिपिन्त गुलि सुख दत, गुलि आनन्द दत, गुलि मन याउँसे च्वन इमि, गुलि भय नं मुक्त जुयावने दत। यदि थ्व परम्परा आतलें दनि धयागु खःसा थ्व मिसा जातिपिन्त जकं थः जहान मदये खत नं हे वइत जीवनय् गय् भय दइ, गय् अन्तराय दइ। थ्व वास्तवय् धर्म मखु, थ्व परम्परा मखु, संस्कृति मखु। छम्ह व्यक्ति लाडय् यानातःगु पति थःगु इच्छा आकांक्षा पूर्ति याये निंतिं लाडय् यानातःगु विषयवस्तु खः। अथें तुं थ्व लखें चाहिँ देवी देवतापिन्त लखें बलि बीगु नं थ्व हे परम्परा हे खः। थ्व नं छम्ह व्यक्तियापाखें लाडय् यानातःगु विषयवस्तु जक खः। लाडय् यानातःगु। सुया छु झोक चले जुल, वं लखें व हे नियम नीति दय्काबिल। व हे नियम नीतियात धर्म कर्मय् जोडे यानाबिल, व हे धर्म कर्म जुयाः थौं तक अन्धविश्वासय् लाःगु कारणं यानाः सही गलत छुटे मयासें झीसं व हे धर्म, व हे परम्परा, व हे संस्कृति धकाः वइत छ्यला वयाच्वंगु। छम्ह कि छम्ह बोधिसत्व थें जाःम्ह व्यक्ति ला वये हे माल थ्व संसारय्। अले जक थ्व चिजयात हटे याये फइ। नर्सला थ्व चले जुया वना। मनूतय्सं ज्ञानया मिखां स्वये सः वया मखु, छाय् ज्ञानया मिखा हे मरु। ज्ञानया मिखा दइ धकाः हे ज्ञान काः वने हे ग्याः। छाय् ज्ञान वल ला वला, व याये मज्यू, थ्व याये मज्यू धाइ, व याये मजिल ला, थ्व याये मजिल ला, थथे जुइ मज्यू, अय् जुइ, न्ह्याइपुइ मखु, म्हाइपुइ, थथे जुइ, अथे जुइ का। ज्ञानया मिखा दय्के मास्ति मवः। अले कां हे जुयाः झीपिं न्ह्याइपु ताः का, छाय् करपिनिगु ल्हाः ज्वनाः जुयाच्वने हे न्ह्याइपु का। थःगु तुति मखु ला, न्यासि वनीगु सकें करपिन्सं ल्हाः ज्वनाः गन गन यन, अन अन हे न्ह्याइपुपिं का झीपिं। थज्याःपिं व्यक्ति, थज्याःगु सोच, थज्याःगु विचारं लखें थ्व समाज परिवर्तन जुइ मखु। आः ला थ्व समाजयात झीसं परिवर्तन याये हे माःगु दु। विशेष यानाः थ्व चाहिँ थ्व धर्म, कर्म, संस्कृति, परम्पराया नामय् थ्व बलि बीगु बलि प्रथा खः, थुइत ला चाहिँ निर्मूल हे याये माःगु। आः भन्तेपिं ला गुलि हाले धुन, गुलि हाले धुन। भन्ते ला थ्व देशना यासें नासें देशनाय् ला थ्व बलि प्रथाया विषयलय्, थ्व हत्या हिंसाया विषयलय् गुलि कने धुन, गुलि धाये धुन। तर यक्वस्यां नं स्यूपिं थूपिन्सं ला आः हत्या हिंसा नं याये त्वःतल। न्हापा हत्या हिंसा सही खः, फःसा याये धकाः मतिइ तयाच्वंपिन्सं नं, हे, थ्व ला याये मज्यू खनी, याये फःसां नं याये मज्यू चिज थ्व। थ्व चिज धर्म खइ मखु, थ्व चिज कर्म खइ मखु, थुकिं झीत सुख शान्ति दइ मखु। करपिन्त दुःख बियाः थःपिं सुखी जुइगु नं धर्म जुइ ला? जुइ हे मखु नि। करपिन्त दुःख बियाः छपिन्सं धर्म यानाच्वन धयागु खःसा, करपिन्त सुख बिल धायेवं छपिन्त छु दइगु ले? धर्म दइगु ला कि पाप दइगु ले? करपिन्त हे दुःख बियाः छपिन्त चाहिँ धर्म दइगु खःसा, करपिन्त छु यात धायेवं चाहिँ छपिन्त पाप दइगु ले? थ्व खँ नं झीगु न्ह्यःने ला न्ह्यःने वयाच्वंगु दु। अय्‌जुयाः थ्व स्यायेगु, थ्व हत्या यायेगु, थ्व हिंसा यायेगु, थ्व ज्याखँ धकाः धइगु, थ्व मिथ्या दृष्टि खः। थुकिं लखें छुं नं धर्म लाइ मखु झीत, मभिंगु कर्म जक हे लाइ झीत। सुख शान्ति ला दइ हे मखु, दुःख व अशान्ति हे जक वइ। दुःख व अशान्ति हे जक वइ। अय्‌जुयाः छपिन्सं छकः थय्‌क बिचाः याना बिज्याहुँ। सुं नं देवी देवतापिं गुपिन्सं सकल प्राणीपिनिगु हित सुखया कामना यानाच्वनीपिं व्यक्तिपिन्सं स्वयेगु नं बलि माल, उयो हित वने माल, उयो चाहिँ लाने माल, धाइ ला? धाइ ला? अथे धाइपिं लखें हित वने माल, लात वने माल, लाने माल धकाः लखें मार मुर याइपिं देवता जुइ ला? अज्याःपिन्त छु धाइ? यक्ष धाइगु यक्ष। झीसं बाखनय् जक न्यना वयाच्वना। ला हिया नइपिं यक्षत। राक्षसत धाः। अय्‌पिन्सं जक झीसं नःगु स्यू, तर देवतापिन्सं ला अथे गु बाखनय् नं झीसं लखें भगवान बुद्धया उलिमछि बाखंत दु। मखु ला, देवतापिं नाप यो घटनाया विषयलय् नं देवतापिन्सं धकाः धइगु देव ओझा जक नइगु खः। व चाहिँ प्राणीपिनिगु हत्या हिंसा यानाः ला हि नइ हे मखु। नइ हे मखु, नये मनः झीगु उलिमछि देशनाय् उलिमछि दु। हँ? तर झीसं लखें देवताया नामय् बलि बियु धकाः धयाच्वनी। कि मखुसा छपिन्सं बलि बियाच्वंपिं व द्यःत हे मखुत। यदि द्यःत खः धयागु खःसा छपिन्सं बलि बी हे म्वाल। आः छपिन्सं हे बिचाः याना बिज्याहुँ। थ्व जिं यानाच्वनागु ज्या भिं ला कि मभिं? थ्व समाजय् चले जुयाच्वंगु थ्व ज्या भिं ला कि मभिं, छकः थय्‌क बिचाः यानाबिज्याहुँ। आः न्हापा न्हापा ला झीत लखें थःगु धर्म, थःगु संस्कृति, थःत लाडय् याये निंतिं उगु टाइमय् शासक वर्गपिन्सं स्याये हे माः। छिमिगु छेँय् लुखाय् लखें छम्ह कि छम्ह चाहिँ प्राणीपिनिगुत स्यानाः लापाय् छपाय् तिके हे माः धकाः लखें झीत लखें व लाडय् यानातल। त्वने हे माः धकाः झीगु दिमाग नं स्यंकेगु, धर्म नं स्यंकेगु, कर्म नं स्यंकेगु नियतं लखें झीत व धर्म संस्कृति परम्पराया नामय् लाडय् यानातःगु विषय आः झीसं व हे चिजयात धारण यानाः उबलय् डर, त्रास, भयया कारणं यानाः चाहिँ उइत धारण यानाः उइत न्ह्याका हल। आः ला झीगु धर्म संस्कृति परम्परा हे जुयावन। न्हापा व डर त्रास भय खः, आः धर्म संस्कृति परम्परा जुल। थुइत झीसं चाय्‌के माःगु दु, उपासक उपासिकापिं, थुइत झीसं चाय्‌के माःगु दु। थथे चाय्‌के मफुत धकाः धइगु खःसा ला भगवान बुद्धया सद्धर्मयात झीसं धारण यानाच्वनागु, पालन यानाच्वनागु छुं अर्थ हे मरु। छपिन्सं भगवान बुद्धया यक्व हे उपदेश न्यँ, यक्व हे अभ्यास या। छपिन्सं लखें हत्या हिंसा त्वःति मखु, हत्या हिंसा गलत धइगु धारण याये मफु धइगु खःसा छपिं यक्व, छपिन्सं धर्म याना जुल। धर्मया नामय् छपिन्सं न्ह्याथे हे जुया जुल। छपिन्सं पालन यायेमाःगु शील गुण धर्मयात हे स्वीकार याये मफु धाःसा, हँ? शील जब छपिंके मन्त धकाः धायेवं न्ह्याक्व हे दान या। शील मरुम्ह, दुशीलम्ह, हँ, दुराचारीम्ह, हँ? अज्याःगु चाहिँ शील गुण धर्म हे सम्पन्न मजूपिन्सं लगे, शील गुण धर्म सम्पन्न मजू रे कर्पिन्त दुःख ब्यू। कर्पिन्त न्ह्याक्व हे दुःख बिया, स्यायेगु, खुइगु, व्यभिचार या, मखु खँ ल्हायेगु, लागूपट्टा सेवन या, दक्व कर्पिन्त दुःख जूनिगु व। कर्पिन्त दुःख जूनिगु आचरण यानाः छपिन्सं दान याना जुयां छु याये? कर्पिन्त दुःख बियाः छपिं ध्यान याना जुयां छु याये? दकलय् न्हापां ला छपिन्सं शील गुण धर्मयात विकास याये माल नि। शील गुण धर्म धइगु हे दकलय् न्हापां कर्पिन्त दुःख मब्यू। फःसा सुख हे बी, मफुसा दुःख मबी। थ्व नि शील गुण धर्म धइगु। थ्व नि शील गुण। आः छपिन्सं हत्या हिंसा यायेबलय् छु जुल? कर्पिन्त दुःख ब्यू जुल मखु ला? हत्या हिंसा धकाः धइगु ला पाय्‌छि जूगु खँ मखु। अय्‌जुया उपासक उपासिकापिं, झीत शरीरय् मुलु जक सूसां नं गुलि जक स्या, कुति जक न्याःसां नं गुलि जक स्या धाल धइगु खःसा, छम्ह प्राणीयात गः किया किया स्यायेगु अवस्था गुलि जक वइत दुःख जुइगु जुइ, गुलि जक कष्ट जुइगु जुइ। हँ? छपिन्त कर्पिन्सं बलवानपिं, हँ? छपिन्सके बल दुपिं, शक्ति दुपिं, धन दुपिं, मखु ला? अज्याःपिं व्यक्तिपिन्सं नं इमि नं खुसिया निंतिं, इमि नं न्ह्याइपुके निंतिं छपिं नं अथे हे गः क्यू वःसा सही जुइ ला कि गलत जुइ? छकः बिचाः याना बिज्याहुँसा। जुइ हे मखु नि। छपिन्सं थ्व ला गलत जुल धाये धाइ। थःत परे मजुइतले ला मेपिन्त परे जूपति चिज चाहिँ छुं ल्याखं मरु, सही हे धकाः कयाच्वनी। थःत परे जुल जक व गलत धकाः कयां ला मिले मजुल। अय्‌जुया सुं नं प्राणीपिन्त लखें हत्या हिंसा यायेगु अवस्थाय् वइ नं मांबापिं दइ, काय् म्ह्याय्‌पिं दइ, परिवार जत दइ। स्वसा, यदि व प्राणीपिं लखें बिस्युं वने फु जूसा अवश्य नं बिस्युं वनी। गुलिं गुलिं छपिन्सं खँ जुइ। छ्यं हे चाःसां नं, छ्यं हे मरुसां तुति मखु ला चुयाः ब्वाँय् ब्वाँय् जुयाच्वनी चारैतिर। जिं हे खं का न्हापा न्हापा मचाबलय्। खात स्याइबलय्, घ्यःघ्यः स्याइबलय् ला छ्यं चाये धुंकी, तर व ब्वाँय् जुयाच्वनी, बिस्युं वनी का। मिखा मरु आः छ्यं मरये धुंका। गन गन हाइ, गन गन हाइ का। अंगलय् हाःवनी, अन अंगलय् हानाः उखे ब्वाँय् वनी, उखे ब्वाँय् वनाः उखे ब्वाँय् वनी। धायेबलय् मृत्यु खनाः ला सकलें ग्याः नि। हँ? सी खनाः ला सकलें ग्याः नि। सकसियां म्वाये मास्ति वः खनीसा, छ्यं हे मरुसां नं म्वायेगु इच्छा यानाः व भयपाखें ब्वाँय् ब्वाँय् जुयाच्वनीगु रे। बिस्युं बिस्युं वनाच्वनीगु। धायेबलय् कर्पिनिगु म्वायेगु इच्छा, म्वायेगु चाहनायात झीसं लखें हडप यानाः थः म्वानाः छु याये? कर्पिन्त स्यानाः थः म्वायेगु, हँ? कर्पिन्त दुःख बियाः थः सुखी जुइगु। थ्व मनूतय्‌गु स्वभाव हे मखु। थ्व मनूतय्गु धर्म हे मखु छपिं। मखु ला? थः नं सुखी जुयाः कर्पिन्त नं सुखी यायेगु, थः नं म्वानाः कर्पिन्त नं म्वाकेगु, थ्व का झीगु चाहिँ धर्म कर्म धकाः धाइ। तर धर्मया नामय्, कर्मया नामय् थज्याःगु रीतिरिवाज, परम्परा, थितिसिति, थ्व दक्व हे मिथ्या दृष्टि खः, उपासक उपासिकापिं। उपासक उपासिका, थ्व दक्व हे मिथ्या दृष्टि खः। छपिन्सं स्यू हे स्यू, भगवान बुद्धया शिक्षा झीसं कयाच्वने धयागु खःसा, भगवान बुद्धया शिक्षा ला छम्ह च्वलेचितयात बलि ब्यूगु कारणं यानाः 500 जन्म तक थः नं च्वलेचा जुयाः अथे हे स्याकाच्वनेमाःगु बाखं नं दु नि। छपिन्सं स्यू हे स्यू, छम्ह च्वलेचायात छम्ह ब्राह्मणं स्यात संबलय् व च्वलेचा न्हिनं न्हिल, ख्वलं ख्वल। हे च्वलेचा, छ छाय् न्हिला, छ छाय् ख्वया धकाः व ब्राह्मणं न्यन। न्यंबलय् व च्वलेचां छु धाल धकाः धाःबलय्, जितः ला खुसि हे दु छगू खँय्, छुकिया लय् धकाः धाःबलय् ला खँय्, जि 500 जन्मया न्ह्यः थथे जिं छम्ह च्वलेचायात स्याना वया। व स्याना वयागु कारणं यानाः जि 500 जन्म तक थथे हे च्वलेचा जुयाः थथे हे गः किकाः स्याका वये माल। थ्व जिगु अन्तिम कर्म विपाक खः। आः छकः जिगु गः कियाः सिका वने दत धायेवं ला खँय् जिगु चाहिँ पाप कटे जुइ। मखु ला? तर छं जितः स्याःगु कारणं यानाः आः छं नं हानं चाहिँ 500 दँ तक अथे हे चाहिँ च्वले जुयाः जन्म कयाः छं नं चाहिँ थःगु गः कियाः स्याकाच्वने माल। ओहो, थ्व गः कियाः स्याके मालीगु धइगु तसकं हे दुःख, तसकं हे पीडा। जिं ला भोग याना वये धुन नि। थ्व जिगु अन्तिम जन्म जूगु जुयाः ला खँय् जितः ला लय् हे ताः, जिगु कर्म विपाक सिधइ जुल धकाः लय् हे ताः। तर जिं गुगु दुःख भोग याना वयागु, आः छन्त व दुःख सुरु जुइगु जुल। छं व दुःख भोग गथे याना याइ जि धकाः छंगु प्रति मैत्री तयाः जि मन ख्वल, मिखां ख्वबि वल। ओहो, भयंकर खनी, थ्व भयंकर खनी। थ्व धर्म, संस्कृति, परम्पराया नामय् थःगु रीतिरिवाज येनतेन धकाः ला खँय् प्राणी हिंसा यायेगु धकाः धइगु तसकं हे दुःख खनी सा, तसकं हे दुःख खनी। छकः यानागु कर्मया छकः जक भोग याना मगाः खनी। जिं 500 जन्म तक थथे भोग याना वया धकाः धाःबलय् तिनि व ब्राह्मणया ला आहा, मजिल बाबा। थ्व ला पाय्छि मजू जुल बाबा। जिं ला खँय् थ्व गुलि नं धर्म कर्मया नामय् बलि बीत सनाच्वनागु ला जितः सुख दयेमा, जितः शान्ति दयेमा धकाः खः नि। तर जितः ला थ्व धर्म कर्म ला जितः दुःख वइगु जूसा, थ्व दुःख वइगु धर्म कर्म जितः मयः, म्वाः धकाः ला खँय् वं स्याये मयाः त्वःताछ्वल व च्वलेचायात। आखिर व च्वलेचा ला सी हे माः। वइ कर्म विपाक कथं ला खँय् ल्वहं छगः चाहिँ पहाडं तुला वःपतिं तज्यानाः व ल्वहं ला खँय् पुरया धारिलो जुयाः आखिर गःपतय् लानाः व च्वलेचा सिना हे वन। वनेत चाहिँ वइ कर्म चाहिँ विपाक चाहिँ वइ भोग हे याये माल। आः ल्वहंतं छु कर्म विपाक भोग याइ? व ल्वहंया ला छुं हे मन्त नि अर्थ, मखु ला? व जीवितमानपति मखु। तर झीपिं ला जीवितमानपति, झी कर्म दुपिं, मखु ला? झी ला धर्म यायेमाःपिं। आः झीगु पाखें चाहिँ अय्‌गु चाहिँ मखुगु अकुशल कर्म मजुइमा, बचय् जुइमा झीपिं। सुइनं नं कर्म अय् दत धइगु खः, वइ कथं चाहिँ वइ भोग याइ, वइत झीगु नाप सरोकार मरु। तर वइगु कर्मय् छपिं सहभागी जुल धइगु खःसा, वइगु दुःख ला आः छपिन्त सरे जुइगु जुल नि। व च्वलेचायागुपति आः कर्म छपिन्सं याःबलय् छपिन्त सरे जुल। छपिन्सं नं अथे भोग यायेमाः धइगु बाखं जक दु का झीके। गन झीके सुइ देवतापिन्त छपिन्सं ला खँय् भगवान बुद्धया शिक्षा गन नं छम्ह देवतापिन्त, सम्यक देवतापिन्त गन नं बलि बियाः ला खँय् सुख दत, शान्ति दत, वइत उन्नति जुल, वइत प्रगति जुल, वइत भिं जुल, मंगल जुल, कल्याण जुल धइगु गनं दइ मखु नि। छाय्‌धाःसा थ्व भिं जुइगु, मंगल जुइगु, कल्याण जुइगु ज्या हे मखु। छपिनि मंगल गथे याना जुइ, कल्याण गथे याना जुइ धकाः धइगु खःसा ला, छपिनि भगवान बुद्धं ला खँय् देवतायात कना बिज्याःगु मंगल सूत्रय् 38 ता मंगल ला दये दु नि। धात्थें मंगल जुइ मास्ति वःपिन्सं ला 38 ता मंगल छु छु खः धकाः सीकाः वया वया कथं ज्या याउ। व का मंगल जुइगु। थ्व 38 ता मंगलय् गनं नं चाहिँ छपिन्त प्राण हिंसा यानाः मंगल जुइ धकाः कनातःगु दइ हे मखु। छाय्धाःसा जुइ हे मखु चिज भगवान बुद्धं कनी हे मखु। छाय्? वसपोल ला सत्य खः नि। वसपोल ला शुद्ध खः नि। शुद्ध व सत्यम्ह व्यक्तिं लागि अशुद्ध व गलत चिज धइगु कनी हे मखु नि छपिन्त। कनी ला? कनी हे मखु नि। बिल्कुल कनी मखु नि। अय्जूगु कारणं यानाः छम्ह मनुखं छम्ह च्वलेचा स्याना वःगु कारणं यानाः, हत्या हिंसा याना वःगु कारणं यानाः 500 दँ तक वं थःत स्याकाच्वने माल। कर्म विपाक कथं। मखु ला? अय्जुयाः पुसा छगू पिल धयागु खःसा, चाहे छपिन्सं सुख हे प्यु, चाहे छपिन्सं दुःख हे प्यु। सुखया पुसां छपिन्त पुसा पी फत धयागु खःसा अल्याख अल्याख हे सुख वइ। छपिन्सं दुःखया पुसा पी लात धयागु खःसा व दुःखया पुसां नं छगू पुसा पिलाः छपिन्त छगू जक दुःख वइ मखु, अल्याख अल्याख हे दुःख वइ। अय्जुयाः भगवान बुद्धं छु धया बिज्यात? सुख यःपिं झीपिन्सं कर्पिन्त सुख हे ब्यु। छाय्? कर्पिन्त झीसं छुं नं कर्म याना बीबलय् व झीगु निंतिं पुसा जुइ। उकिं झीत फल वइ धायेबलय् आः छपिन्सं कर्पिन्त छकः सुख बिल धयागु खःसा छपिन्त ग्वःकः सुख वइ? हां, अल्याख सुख वइ जुल नि। छपिन्सं कर्पिन्त दुःख बिल धयागु खःसा आः छपिन्त ग्वःकः दुःख वइ? पुसाया फल ला अल्याख वइ नि। मला, अय्जूगु कारणं यानाः, ए, छकः दुःख बियाः छकः जक हे दुःख वइगु ला खः नि धकाः नं छपिन्सं भाःपियाः दुःख याये फइ मखु धाःसा, ए, छकः दुःख बिल धयागु खःसा झीत अल्याख अल्याख दुःख वइगु धाःसिं ला सुनां याः जुइ, सुनां याः जुइ। थ्व झीगु मिथ्या आचरण खः। थ्व चाहिँ बलि बियाः धर्मलय् मिथ्या आचरण, शीलवत्त परामर्श। मिथ्या आचरण खः थ्व। थुकिं झीत छुं हे लाभ धइगु दये मरु उपासक उपासिका। दये मरु चिजत झीसं याना जुइ मज्यू। आः थ्व चाहिँ वल नि, थ्व चाहिँ मोहनी नखः। आः ला थौंकन्हय् लाखें भन्ते नं चाहिँ छेँय् भोजन सःती बाःमांपिन्सं खला। वनीबलय् जिं न्यनेगु का बाःमांपिं। न्हापा मचा मचाबलय् जिं स्वयातये अला। थ्व चाहिँ, थ्व आजु अजि धकाः जात्रा याइ बुंगय् खला। आजु अजि चाःहिउ वइगु अवस्थाय् बलि बियु। छेँखापतिं हे बलि बियु का बाबा। खाचा छम्हसां, हेँ छम्हसां, गुलिसिं दुगुचा छम्हसां, गुलिसिं नं म्ये हे बलि बियु का। छु जक मब्यू न्हापा। ओहो हो। तर आः ला बाबा, आः धर्म थुयावल, कर्म सियावल, मखु ला? धर्म थुयावलिसे, कर्म सियावलिसे, थ्व मिथ्या दृष्टि धकाः धइगु तनावनी। सम्यक दृष्टि उत्पन्न जुयावइ। हे हत्या हिंसा यानाः छुं हे धर्म लाइ मखु। थ्व शरीर वचन मनं कर्पिन्त दुःख बियां कर्म लाइ मखु धइगु सियावल। ए, आः ला आनन्द का। बाजा बिजा थाल, मखु ला, थःथितिपिं सःतल, नखत्या सखत्या सःतल, जात्रा पात्रा नं झी चाहिँ नापलाये मखंपिं नापलाये दइगु छगू अवसर खः। मखु ला, गुलि गुलि तापानाच्वंपिं हे लिक्क वइगु अवसर खः। गुबलें तं ति मयाच्वंसां हे जात्रा पात्राय् छकः वनलाय् वं तं ति हे मरया वन का। सम्बन्ध सिम्बन्ध मरुपिं नं, सम्बन्ध चाहिँ 1 वर्ष तक चाहिँ सम्बन्ध हे मरये धुंकूपिं थें जाःपिं जुल लाय्, जात्रा वल, पात्रा वल का। मेमेबलय् ला वनाः लाखें चाहिँ अप्ठ्यारो जू, थ्व जात्रा पात्राबलय् वने नं थ्याः का, जात्रा पात्राबलय् वनाः चाहिँ छगू नातानिता सम्बन्ध बल्लाका वा धकाः वनीपिं नं यक्वं दु का। अले बलं लाः का। सही कथं छ्यःसा ला थुकिं झीत यक्व हे उपकार नं जुइ। आः गलत कथं छ्यलाच्वन धायेवं थुकिं दुःख नं झीत वइ। हला? अय्जूगुलिं थ्व नं झीगु मिथ्या दृष्टि खः। थ्व चाहिँ जात्रा पात्राबलय् थज्याःगुपाखें आः यक्व हे तनावन, यक्व हे मरयावन, निर्मूल ला जुया मवं, तर चाहिँ यक्व हे घटे जुयावन। सकसियां लाखें पापपाखें बचय् जुइ दत, धर्मकर्म याये खन। हला? आः थ्व नं छगू चाहिँ झीसं तसकं हे महत्त्व बियाः थुइका सीका पालन यायेमाःगु धर्म। आः थ्व चाहिँ, आः गुबलें गुबलें लाखें छपिन्सं लाखें धर्मकर्मया नामय् झीपिं चाहिँ आः थः शुद्ध जुइगु नामय् पाप मदय्का छ्वयेमाल धकाः लाखें खुसि वनाः म्वःल्हु वनीगु, हँ? थ्व नं छगू चाहिँ मिथ्या दृष्टि खः। छपिन्सं याःगु पाप कर्म थथे खुसि दुबय् जुयाः पाप मदयावनीगु खःसा खुसि हे दुपिं व चाहिँ प्राणीपिं ला गुबलें हे पापी जुइ मखुत नि। इमिसं ला न्ह्यागु हे पाप याःसां जिल नि, मखु ला? ज्ञानया कथं, विज्ञानया कथं बांलाक छकः स्वयादिसँ सा। जुइ ला? जुइ मखु नि सा। अय्‌जुया पापयात मदय्‌का छ्वयेगु खःसा ला झीसं ला पुण्य हे जक मदय्‌का छ्वये फइ, पापयात मेगु कथं मदय्‌का छ्वये फइ मखु। अय्‌जुया पुण्य यक्व यानादिसँ, छपिनिगु पाप नं मदयावनी। आः गुलिं गुलिं पाप तसकं हे तच्वःगु पापयात ला छु यानाः नं वने फइ मखु। पञ्चमहापाप धाल ला भोग मयासें मगाःगु पाप। मखु ला, अय्‌ति दु का कर्म विपाक धकाः धइगु। गुलियात झीसं ला पुण्य चाहिँ तुसिका छ्वयेगु, पुण्य चाहिँ तुइका छ्वयेगु। मखु ला, थःगु ज्ञानया कथं, सत्यया कथं, जस्तै मत च्याकाः खिउँयात मदय्‌का छ्वये धाये थें तुं झीसं धर्म कर्म चाहिँ पुण्य यानाः, सत्कर्म यानाः झीसं थःके दुगु क्लेशयात मदय्‌का छ्वयेगु, पापयात मदय्‌का छ्वयेगु ला खः। उकिं पाप याकेगु, पाप याकेगु हे, याकीम्ह हे मदय्‌का छ्वयेबलय् ला पुण्य लात नि। मखु ला। आः थज्याःगु थज्याःगु किसिमयागु मिथ्या दृष्टियात नं झीसं त्वःते फय्‌केमाः। भगवान बुद्धयागु शिक्षा कथं ला कर्म हे सर्वश्रेष्ठ खः। कर्म हे सर्वश्रेष्ठ खः। कर्म याःसा धर्म दइगु, मखु ला, धर्म दःसा जक सुख शान्ति दइगु। झीत यःगु सुख शान्ति मखु ला, सुख शान्ति दःसा धर्म यायेमाल। धर्म यायेगु धइगु खःसा भिंगु कर्म नं यायेमाल। थ्व शरीर वचन मनं झीसं भिंगु कर्म याये फःसा जक झीत धर्म लाइगु खः नि। आः झी धर्म धकाः धाल ला वं हे थ्व मोहनी वल धर्म यायेमाल धकाः व द्यःथाय् हुँ, थ्व द्यःथाय् हुँ, व मत छ्वय्‌की, धूप च्याकी, स्वां ती, जाकिं कय्‌की, मखु ला, अबिर ती। आः थ्व अबिर तयेगु थ्व चाहिँ झीगु थ्व वास्तवय् थ्व परम्परा हे मखु थ्व अबिर धकाः धइगु। छपिं चाहिँ बुद्ध शासनय् छपिं चाहिँ अबिर गन थाय् छ्यःगु दु का ससा। वया चाहिँ न्ह्याइपुकीबलय्, व याइबलय् थ्व अबिर धइगु झीथाय् दुगु चिज हे मखु, थ्व पिने पिने वःगु चिज त खः नि। आः झीसं उइत हे थःगु धकाः भाःपिना काल। सही ला गलत धकाः थू हे मखु, मखु ला, उइत हे झीसं ला छ्यला झीसं। अय्‌जुया भगवान बुद्धयागु, छपिन्सं बुद्ध पुजा यात धकाः धइगु खःसा थ्व अबिर थ्व चले मजू नि, छपिन्सं स्यू ला कि मस्यू? बरु धूप, स्वां, अनं लिपा ला मत, थुपिं थुपिं चले जू। तर अबिर तयाः छपिन्सं ला गनं चाहिँ बुद्ध पुजा याःगु खँ ला? व माः हे मरु व, व द हे मरु चिज त व। मखु ला, अके हे सिन्हः तिनाच्वनी। झीगुलिं सिन्हः हे, अबिरयागु सिन्हः त तीमाःगु धइगु झीके मरु नि। दु ला? आः ला झीत ला व मसिया, मथुया ला भगवान बुद्धयात नं अबिरं इल्ला, ख्वाः छप्पां याउँसे च्वंका तइगु, खला? जाकिं कय्‌कीगु, खला, लाक पाक छपिन्त भगवानयागु पति मूर्ति ला छु छु यानातइ, छु छु यानातइ, अले व हे भगवानयागु छ्यनय् दु, कपालय् दुगु पति व हे अबिरत थय्‌क पतिकचां यानाः थःत नं थय्‌क यानाः तिना वइगु। थ्व झीगु संस्कृति खः ला? थ्व झीगु परम्परा खः ला? थ्व झीगु धर्म कर्म ब्यूगु ज्या खः ला? गुबलें वाःचाः याःगु मखु झीसं। तर यानाच्वनी का झीपिं, यानाच्वनी का, याना। छाय् यानागु धाःसा छाय् यानागु नं मस्यू, छु यानागु नं मस्यू। न्हापांनिसें यानावल, न्हापांनिसें गुबलें नं यानावल, न्हापांनिसें यानावल चिज नं मखु थ्व। भगवान बुद्धयागु इलय् अज्याःगु दु ला? का न्हापांनिसें धायेगु खःसा। थ्व ला बिचय् सुनां तांगराङ तुंगुरुङ यानाः झीत लडाय् याःगु धर्म संस्कृति जक धकाः स्यू मखु। न्हापांनिसें यानावल, न्हापांनिसें। गन दु न्हापांनिसें? का भगवान बुद्धयागु थें जाःगु पुलांगु धर्म थ्व संसारय्। भगवान बुद्धयागु धर्मयात सनातन धर्म। का व सनातन धर्म गन भगवान बुद्धं अथे याःगु दु? छुं हे याःगु मरु। हँ? व याये हे म्वाः, छपिं दुःखं मुक्त जुइत व ज्याखँ याये हे म्वाः। भगवान बुद्धं ला दुःखं मुक्त जुइगु ज्याखँ छु धकाः कनातःगु दु? का स्वसा, अय् छुं हे याये म्वाः। तर झीसं ला यानाच्वनी। ला, झीसं ला थ्व यानाच्वनी धइगु हे थ्व मिथ्या दृष्टि लाःगु चिज त खः। मिथ्या दृष्टि लाःगु चिज त खः। अन्धविश्वासय् लाःगु चिज त खः। मिखा माखा कांपिं न्यासि वने थें तुं खः। गन गुबलय् इमिगु तुति चिपलय् जुयाः गन गालय् क्वहां वनाः इमिगु जीवन स्वाहा जुइ धाये फइ मखु। थज्याःगु धर्म संस्कृति झीत सुख बी फइ मखु। थज्याःगु धर्म संस्कृति झीत सुख बी फइ मखु। अय्‌जुया ज्ञानया मिखा चाय्‌कि। धात्थें सुख शान्ति दय्‌केया निंतिं झीसं धर्म यायेगु खः, कर्म यायेगु खः। थ्व रीतिरिवाज परम्परा झीसं छ्यलेगु खः। सुख व शान्ति दय्‌केया निंतिं। अन्तिमस झीत सुख हे माः, शान्ति हे माः धयागु खःसा थज्याःगुपाखें झीपिं मुक्त जुइमाल। झी थन चाहिँ जुमय् उपस्थित जुयाच्वंपिं उपासक उपासिकापिं, थुलिमछि धर्म यानाच्वंपिं, थुलिमछि कर्म यानाच्वंपिं धकाः धाये ल्वय्‌क थज्याःगु कर्मत मभिंगु बांमलाःगु चिजयात त्याग जू ला कि मजू? यदि थथे त्याग मजू धकाः धयागु खःसा ला थ्व चाहिँ जुमय् वयाः नं छपिन्सं लागि हत्या हिंसा याना हे च्वंगु दु, थ्व चाहिँ चोरी डकैती याना हे च्वंगु दु, थ्व व्यभिचार जुया हे च्वंगु दु, मखुगु खँ ल्हाना हे च्वंगु दु, लाःगु पदार्थ त्यंक चाहिँ त्वना हे च्वंगु दु धयागु खःसा थ्व धर्मया छुं हे मरु का। धर्म दक्व हे ढले का। ढले धयागु स्यू मखु ला, उखुन्हु धःधी दक्व चुइके यंकाः गन यंकल गन यंकल विनाश जक वइगु नि। यानाच्वन ला कि छु झी उपासक? मखुसा आम जुमय् वयाः थ्व ख्वाः क्यं वयाच्वंगु छुं अर्थ हे मरु उपासक उपासिका। काउँ दाये मरु का। गुलि वर्ष दत झीपिं? सुरुइ झीपिं धर्मस्थली बलय् नासें थ्व जुमय् चाहिँ ला थाइल्यान्डया पाखे धम्मकायान धर्मस्थली झी चाहिँ थ्व लकडाउन जूबलय् नासें खला। आः धायेबलय् ला यक्व वर्ष दये धुंकल नि। थुलिमछि वर्ष झीसं चाहिँ धर्म उपदेश न्यनाच्वना, ध्यान यानाच्वना, गुलि दान यानाच्वंपिं, गुलि शील कयाच्वंपिं, गुलिखे गुलिखे ज्याझ्वलय् सहभागी जुयाच्वंपिं। आजले नं भगवान बुद्धया शिक्षायात भचासां छपिन्सं 100% ला काये हे म्वाः। छपिन्सं भगवान बुद्धया धर्मय् 1% जक छपिन्सं कया हुँ, छपिनिगु जीवन धन्य का। 1% या, 1%। व गृहस्थ जीवन पालन यायेत ला 1% दयेबलय् अझ गाः, मुरी मुरी का व। भगवान बुद्धया शिक्षा कथं का छपिं छुं हे याये म्वाः, छगू जक शिक्षा कयाबिज्याहुँ, पञ्चशील। जिं जीवनय् लागि प्राणी हिंसा याये मखु धइगु शिक्षायात धारण यानाच्वना। जिं जीवनय् खुया काये मखु धइगु शिक्षायात धारण यानाच्वना। व्यभिचार याये मखु, मखुगु खँ ल्हाये मखु, लाःगु पदार्थ स्यू वने का स्वसा। थुइत पञ्चशील धाइगु नि उपासक उपासिका। आः न्ह्यःने वयाच्वंगु मोहनी नखः धकाः धइगु पञ्चशीलयात मस्यंकुसे छपिन्सं पालन याये फत धइगु खःसा छपिं त्यात का, मखुसा बुत का। त्याःसा त्याःपट्टि पुरस्कार काः झासँ, बूसा बूपट्टि पुरस्कार काः झासँ। आः छपिन्त भन्तेथाय् वल ला वल, त्यात ला खेँ च्वः ब्यु, मखु ला, न्हापा मांपिन्सं धाइ नि, आः पास जुल ला खेँ च्वः ब्यु, मखु ला आलु च्वः ब्यु धाइ नि। आः भन्तेपिन्सं ला खेँ नं बी नं मजिल, आः छपिन्त छु बी वा? मेव हे बी माली का। हला? अय्‌जुया लागि चाहिँ थ्व झीसं लागि धर्म, कर्म धकाः झीसं गु याना वयाच्वनागु चिजत खः। सही गलत जुल ला मजुल धकाः सीके माल, उपासक उपासिका थुइके माल। अले जक छपिनिगु जीवनय् चाहिँ ह्यूपाः वः धाइ। धर्मं छपिनिगु जीवनय् ह्यूपाः मवःसा छपिन्त व धर्मया छुं हे प्रतिफल मवल धाः। व हे सुका, व हे मुलु। हँ? न्ह्याबलें चाहिँ शरीर वचन मनं न्हापा न्हापा धर्म मयानाबलय् थ्व शरीर वचन मनं गय् कर्म यानाच्वनागु। आः धर्म सी धुंकल, धर्म थुइ धुंकल, सय्‌के धुन, सीके धुन, व हे कर्म, व हे जक यानाच्वन धयागु खःसा ला छपिंके छुं हे परिवर्तन मवल। तर जिं यक्व खना, झी उपासक उपासिकापिं थन जुमय् उपस्थित जुयाच्वंपिं उपासक उपासिकापिं नं यक्व हे धर्म यानाः, कर्म यानाः थ्वके परिवर्तन वःगु ला भन्तेपिन्सं नं चाः नि। अय्‌जुया हे झी उपासकपिन्त लाःसां मलाःसां झी उपासकपिन्सं थःत लाखें ह्यूपाः हयाः धर्म कर्म सही कथं याना वःगु खने दयाः ला थथे लाःसां मलाःसां समय बियाच्वनागु। हानं हानं छम्ह कि छम्ह ला उपकार जुइ जिं नि धकाः। मखुसा ला सुइ लाः धकाः ले। थन थथे चाहिँ छपिन्त वयाः थथे सनाच्वने गुबलें सुइ लाः। धर्म याःलिसे, कर्म याःलिसे झी उपासक उपासिकापिनिगु जीवनय् नं सुख दयावल, शान्ति दयावल। इमिसं नं चाहिँ जीवनय् चाहिँ मभिंगु बांमलाःगु त्वःता हल धकाः धयागु खँयात न्यने दु, सीके दु जुयाः भन्तेपिन्त आहा लय्‌ताः नि हो का, जिमि उपासक उपासिकापिन्त ज्ञान दत, जिमि उपासक। आः हानं जिमि उलिमछि सय्‌का सीका। ए, छिपिं लाखें जुमय् च्वनाच्वंपिं उपासक उपासिका मखु ले, उलिमछि धर्म कर्म न्यनाः व हे सुकु व हे मुलु ले धकाः धाय्‌के माल ला। छु अर्थ दत, अर्थ हे मदत नि, अर्थ र बर्थ, गोविन्द गाई। ताःथें जुइ जुल, मखु ला। तर भन्तेपिन्सं चाः कि झी उपासक उपासिकापिं, मखु ला, दान यायेगु क्षेत्रय्, शील कायेगु क्षेत्रय्, ध्यान यायेगु क्षेत्रय् नं न्ह्यागु हे जूसां न्हापा सकें नं यक्व हे उन्नति याना हःगु खने दु, प्रगति याना हःगु खने दु। थुकिसिमं लाखें धायेगु खःसा थःगु जीवनय् सुख व शान्तिया पुसा यक्व ह्वला हःगु खने दु। आः व पुसायात बचय् यायेत हे ला भन्तेपिं थथे चाहिँ लिलाः मलाःसां नं छपिन्त व पुसा मर्यावनी, व पुसायात चाहिँ मलजल तयातयेमाः धकाः लाखें भन्तेपिं थुकिसिमं छपिन्त न्हि न्हि हालाच्वनागु, स्यानाच्वनागु ला। अय्‌जूगु कारणं यानाः विशेषं महत्व झीसं तयेमाःगु छु ले धकाः धाःबलय् मेमेगु मिलय्‌सके नं थ्व जात्रा पात्रा मखु ला, थ्व मोहनी सहनी थथे वइगु अवस्थाय् हे झीत शीलं परीक्षा काइगु खः उपासक उपासिकापिं। आः मेबलय् ला शील स्यनीगु धयागु अपाय्‌चर मौका दइ मखु। आः थथे थेबलय् झन शील स्यनीगु अवसर दयाच्वनीगु छित। अले स्यायेगु, खुइगु, लोभ यायेगु, मखु ला, व्यभिचार यायेगु, कर्पिन्त मखुगु नियतं नजर तयेगु, मखु ला, अनं लिपा मखु मिखु मखु खँ ल्हायेगु, लागू पदार्थ, सीगु पदार्थ चाहिँ सेवन यायेगु कथं लाकें थुगु हे टाइमय् खः झीगु चाहिँ शीलं झीत परीक्षा याइगु खः। आः थ्व शील थुगु टाइमय् झीसं रक्षा याये फत धइगु खःसा हानं झीगु ताकाल तक रक्षा जुल। आः थन्थाय् लाक शील सालय् दक्वं पताभुंग जुल, मखु ला। आः न्ह्याक्व हे चाहिँ पःखाः दनातःसां नं बाढी वइगु अवस्थाय् फये मफुत ला, पःखाः पिकाः चुइकेगु थें उखुन्हु मखु बाढी वःबलय् थें तुं। छपिन्सं वर्षभरि शीलयात रक्षा यानातःसां नं आः थ्व नखत्या सकत्या, थ्व जात्रा पात्रा अय्‌बलय् चाहिँ छपिन्त लाखें थ्व चाहिँ मिथ्या दृष्टिया बाढी वइबलय् व शील साल दक्व दिक्व चुइकेनीबलय् ला भताभुंग का। खतम हे जुल। छुं हे अर्थ मन्त व पःखाः दनातःगु। आः ला छु याये? मखु ला, अय्‌जूगुलिं थ्वयाबलय् हे झीपिं लाखें गुलि बल्लाः, गुलि झीसं लाखें चाहिँ बल्लाका तयेमाल थःत शीलत धइगु परीक्षा यायेगु थ्व ई खः। थथे पास जुल ला पास जुल। हला, अय्‌जा झी उपासक उपासिकापिं ला पास हे जुइपिं थें नं च्वं, मेपिं चाहिँ आश आश जक जुइपिं थें नं च्वं, आश जक काये थ्याः, तर पास हे जुइ ला मजुइ ला ठेगान चाहिँ मरु ला। न्ह्यागुसां लाखें झी उपासक उपासिकापिन्सं भगवान बुद्धयागु धर्मयात थःगु नुगलय् बिजारोपण यानाः थकैत झीसं मलजल यानाः गोडमेल यानाः हुर्के याना काये फत धइगु खःसा थ्व धर्मया पाखें अवश्य मेव नं सुख शान्तिया फल सय्‌का बी। मनुष्य जीवन धकाः धइगु दुःखमय जूगु कारणं यानाः हे झीसं सुखया आशा काइगु खः। अय्‌जा सुखया आशाय् जक झीपिं म्वाना मगाः, सुख प्राप्त यायेगु कर्म व धर्म नं झीसं याये सय्‌के माल। थ्व सुख दइगु कर्म धर्म याये फःसा जक झीपिं सन्तोष जुइ दइगु जुल। सन्तोष हे परम सुख खः। मखु ला, मखुसा चाहिँ कर्म याःसां धर्म याःसां नं सही कथं मजुयाच्वन धायेवं थुलिमछि कर्म याना जि, थुलिमछि धर्म याना धकाः धाइबलय् सुख हे मवःसा अके सन्तोष दइ मखुत। ए, उलिमछि कर्म धर्म यानाः नं छुं हे प्रतिफल मरु धकाः मनय् वनीबलय् निराश जुइबलय् व धर्म नं याइ मखुत, व कर्म नं याइ मखुत, याइ मखुत। अय्‌जा धर्म यायेबलय् कर्म यायेबलय् नं झीसं सही कथं याःसा जक अकय् प्रतिफल वइ। मखु ला धइगु खःसा छपिन्सं धर्म याः जुयाच्वंसां, कर्म याः जुयाच्वंसां अकय् सही कथं फल मवल धायेवं निराश जुइमाली नि उपासक उपासिका। का, आः उपासकपिं यक्व हाःसा ला टाइम यक्व हे वनी मखु ला। न्ह्याक्व हाःसां अथे हे खः, याइपिन्सं याये याइ, छत्वाःचा धाःसां गाः, याइ मखुपिन्सं झित्वाः धाःसां गाइ मखु का। हला, अय्‌जुया थौंयागु थ्व उपदेश छलपोल छिकपिन्त न्ह्यःने वयाच्वंगु मोहनी नखलय् थ्व हत्या हिंसा त्वःतेमाल, सत्य धर्मयात ज्वनेमाल, सुख शान्तिया पुसा ह्वलेमाल, सुख शान्तिया फल दय्‌काः जीवन सन्तुष्ट यायेमाल धइगु विषयलय् कयाः छत्वाःचासां नं धर्म उपदेश कना। आशा दु छलपोल छिकपिन्सं थज्याःगु उपदेशयात जीवनय् धारण पालन यानाः थ्व जीवनयात छपिन्सं सुनिश्चित याये फइ धइगु चाहिँ आशा नं काये, आशा नं काये थ्याः वया जुल। छाय् धाःबलय् थ्व भगवान बुद्धया उपदेश, गुगु उपदेशं यक्वस्यां नं धर्मयात पालन यानाः सुख शान्ति दय्‌काः वन। झीसं नं थ्व धर्मयात पालन यात धइगु खःसा झीसं नं सुख शान्ति दय्‌काः काये फइ का उपासक उपासिकापिं खला। अय्‌जुया थौंयागु उपदेश थनं हे क्वचाय्‌का च्वना। थौंयागु थ्व उपदेशपाखें झीत प्राप्त जूगु गुलि नं पुण्य दु। थ्व पुण्यया आनुभावं झी मरयावने धुंकूपिं ज्ञातिबन्धुपिं लगायत देवतापिं, अमनुष्यपिं, सकल प्राणी मात्रपिं। का स्व, पुण्यानुमोदन याइबलय् भगवान बुद्धं देवतापिन्त नं लुमंका बिज्याः। देवतापिन्त माःगु धइगु हे वास्तवय् पुण्य जक खः, सुयागु बलि म्वाः इमित। सीका तया बिज्याहुँ नि, पुण्य छता बिल धायेवं सकतां पूवन का। सु देवतायात बलि माः, सुइत नं म्वाः, इमित ला पुण्य जक माः। अय्‌जुया झीसं लाखें देवतापिन्त नं झीसं नागतुगा यानागु पक्का हे मरु, इमित नं झीसं यानागु पुण्य लानाः इमित भिं जुइमा, मंगल जुइमा, कल्याण जुइमा हे धया नि। गुलिसिं, ए, बुद्ध छम्ह दत ला देवतापिं सुं हे म्वाःपिं धइ। झी मांबा हे देवतापिं खः, मांबा म्वाः ला झीत? इमित नं झी अय् किसिमं व्यवहार यानाच्वनागु दु हे दु। देवतापिन्त जक खः ला, अमनुष्यपिन्त नं पुण्य लायेमा धइ। दुःख जुयाः, अकुशल जुयाः, गुलि चाहिँ पापं यानाः चाहिँ पुनाः दुःख जुइकाच्वंपिं अमनुष्यपिन्त नं लायेमा, मखु ला? अनं थौं जुमय् उपस्थित जुयाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं थौंयागु पुण्यया आनुभावं सुख, शान्ति, समृद्धि, उन्नति, प्रगति, अभिवृद्धि जुइमा। आः थौं फेसबुक लाइभय् स्वयाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिं, थौं ला भन्तेयागु फेसबुकय् नं प्रत्यक्ष लाइभ छ्वयाच्वनागु दु खला। अय्‌जुयालखें भन्तेयागु फेसबुक लाइभय् नं वयाच्वंगु दु। अन नं उपासकपिं ग्वाः ग्वाः खने दु खला। 8 बजे नं वया वइतिनि। थौं छकः उके नं छ्वयाबी माल। थ्व दशैं तिहार धकाः धाःगु वल। दक्वसिनं न्यंके माल धकाः लखें भन्तेयागु फेसबुकं नं छुट्टै हे छ्वयाच्वनागु थौं। उके नं चाहिँ दुका ग्वाः ग्वाः ला। अय्‌जुयालखें फेसबुक लाइभय् स्वयाः नं पुण्य सञ्चित यानाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिन्त थौंयागु पुण्य आनुभावं हित, मंगल, कल्याण, सुख, शान्ति, निरोगी, सुस्वास्थ्य, दीर्घायु लाभ जुइमा। जीवनय् सम्यक धर्मयात पालन धारण यानाः याकनं याकनं मार्गफल निर्वाण धर्मयात नं साक्षात्कार यानावने फयेमा दयेमा धकाः आशिका यानाः पुण्यानुमोदन याये। छकः सकसियां साधुकार धयाबिज्याहुँ। इदं नो ञातीनंं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनंं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनंं होतु सुखिता होन्तु ञातयो। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्तानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूतानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। भवतु सब्बमंगलं। Recording stopped.